अरे सहस मिरगा में मिरगो एकलो, हे राजा। सहस मिरगा रो पति मारो एक मिरगो है, हिरण्या मारो दो ही चार, हे राजा। हिरण्या चाहे 10-20 मार लो, लेकिन मारे मिरगे ने मत मार। तो जिण टेम रे मांई ओ बावरी हो, बावरी कह रे राजा। देखो सजनों, खड़ा मती वो, बैठ जाओ। अबे तो राव जी भी सामान तैयार कर लियो, हमें तो जाओ ही पछे। तिलक आळी टेम लीलाड़ आगो करो थे हैंग। राव जी गाड़ी में सामान काढणे तो गया। आ जाओ भाई, सामने आ जाओ। अब राव जी तैयार हो रिया है आपरे। बोलो भगत वत्सल भगवान की। तो जिण टेम में देखो सजनों, एक कोई बात याद आई। एक कोई भाईराम हो जको नयो नयो शहर में रेवणो चालू हुयो। तो शहर में नयो नयो रेवणो चालू हुयो तो पहलो ही त्योहार आयो दीपावली रो। तो बिंग भाई रे कोई छोटा छोटा टाबरिया हा घर रे मांई, तीन चार टाबर हा छोटा छोटा ही। तो कांई हुयो के पहलो ही त्योहार आयो दीपावली रो, जिण बेला आपरे घरआळी ने कह्यो के हुणे, हमके आपां रे दीपावली रे रामा सामा आळे दिन, दीपावली रे शाम री बात है सही, के आपां रे महाराज ने पहली भोजन प्रसाद करान बाद रे मांई आपां रे भोजन करणो है। के ठीक है सा। अब जिण टेम रे मांई वो भाई गयो, भाई जान कह्यो, महाराज आप म्हारे घरे हालो, आज दीपावली रो दिन है, जब आपने भोजन प्रसाद करणो है, जब मैं तो म्हारे कोई काम जाऊं आगे और आप भोजन प्रसाद करन दक्षिणा दे दई, जको आप पाछा आ जाइयो घरे। के ठीक है भाई, मैं जाऊं थारे घरे। अब कांई हुयो के आपां रे, सुणो भाई, आपां रे आज भी लक्ष्मी पूजा रे मांई बे बणिया करे न, कई मंदिर जैड़ा वे धोळा धोळा न, कई हाथी न घोड़ा न एड़ा हुया करे। तो कांई हुयो के टाबर बांने केवे महाराज, प्रसाद ने। अब महाराज आन बारले कमरे में बैठा न के हेंगो ननकियो छोरो बोलियो, ए माँ, महाराज ने केऊं ए? के ढब जा, थारे पापा आई, पछे हावळ आरती पूजा कर, पछे खावां महाराज ने बेटा, यूं थोड़ी खावां। बींगी माँ के। महाराज विचार करियो रे, कांई लफड़ो है, रसोई कराई के करी? के थोड़ी देर हूं बे टाबरिया कांई देर तो रुकगा। थोड़ी देर में भळे हुई न के वो नैन दूजोड़ो छोरो भळे के, ए माँ, पापा तो हाल ही कोनी आया, थू मने महाराज रो टोंगड़ो भोंग नी झिलाई दे। बा के बेटा ढब जा थू, थाणे पापा आई, पछे हावळ आरती पूजा कर, पछे आपां महाराज ने निवेड़ां। महाराज देखियो कोई डाकिया रे घर में फंसिया आपां। जड़े वो भळे तीजोड़ो छोरो भळे रे रे के, ए माँ, पापा तो हाल ही कोनी आया, थू महाराज री गोटी मुलटे कनी अड़के। बाने ठा नी, महाराज आन बैठ गया बारे। बा के ढब जा बेटा, थारे पापा आई, पछे हावळ आरती पूजा कर, पछे आपां महाराज ने भोंगां। महाराज तो बठे होरा रहीजो। महाराज देखियो रे कोई डाकिया रे घर में फंस गया आपां। तो काना सुणी और आंख्यां देखी बात भी झूठी हो जावे। जैसे कोई भी चीज आपां हमजां कोनी। हमारे जैसे मैं कह्यो किता लोग है कि महादेव जी रा भजन नी हुणना चावे, हाथ खड़ा करो, हेंगो ही करिया। क्योंकि हुणने हूं पहली बींको सारांश समझणो बहुत जरूरी हो जावे। तो आइएगा, राजा भरतरी की कथा आपके सामने प्रस्तुत कर रहा हूं। अब जिण टेम रे मांई ओ दीवान जी आवर कहे रे भाई बावरी है और यांरे कने बंद जाल गूंथा और नजदीक करो ताकि मिर्गे ने जीवते ने पकड़ लां। तो कांई तो बावरी बंद जाल लगावे और कांई बात बणे। बावरिया ने बावर मांडी चौसर बंद लगा। म्हारी रे बचावेला प्राण सांवरिया, म्हारे पिया जी रो प्राण बचा। बावरिया ने बावर गूंथी, चौसर बंद लगाई, हिरणिया कूद वनी में रळ गयो और मिर्गा रो फंस गयो पाव। मिर्गा रो बी बंदी रे मांई पाव आयो है। तो मिर्ग्या, ओ मिर्गो केवे, मिर्गो सुण ले मिर्ग्या, थे गाफल मत हो। अरे थे तो कूद वनी में जाओ, हरि करे सोई होय। तो जीं टेम रे मांई ओ बावरी तीन पांव से खड़ी मिर्गली हरि सूं हेत लगाई। ओ बावरी वो मिर्गे ने पकड़िया, उणी जगह एक बम्बी मूं सर्प निकलियो बतावे, और बावरी ने खायो। देखो सजनो, आगे कांई हुयो कि एक भाईराम हो जको आपरे आगे कांई, एक भाईराम हो जको पाड़ोसियां रे बठे गयो पालो लावण वास्ते। पाले आळ तो हमजो आप। पालो लावण गयो तो आपरे पालो लावण वास्ते गयो तो भाईराम बीने जान कह्यो के भाभी, म्हारे भाई हूँ बात हुयोड़ी है और थे वो पालो घाल दो थोड़ो सो दो एक गोडा। तो के भाई मैं तो रोटियां बणाऊं, जको थे थारे आपे ही भर लो ना, रुपया टका थाणे भाई आवे जणे करता रहीजो। हाँ, के ठीक है। वो भाई देख्यो रे बेटो, आ लुगावड़ी रोटी करे जठे दे दा, खातो खातो भर लूं जको कीं ढंग रो भरूं ज्यूं। वो खातो खातो लेवण ढूको न के कोई हाप हो जको दे हाथ रे मिले। हाप खाई गो हाथ रे। हाप खायो अन के वो एकदम इन गालियों काढी के रे रांड, मैं थारे अठे आयो और म्हारे हाप खाई गो। जणा बा लुगाई के भाई, म्हारे घर में हो जेड़ो हाजिर कर दियो। थारे वास्ते पर्सनल काली दार तो कठे हूँ लाऊं? म्हारे घर में, म्हारे तो पलटोटी जो काली दार लाऊं कठे हूँ? अब जीं टेम रे मांई केवे नी भाई, ओ बावरी ने खायो, तो रापा गुदी हूँ दो दो आंगळ लारे गी, जाणे घी पीन हूता है। बावरी मरतो कह री, राजा मने भी मरा दियो बेटा रा बाप और मिरगो जिंदो जा रियो है। राजा भरतरी कहे, तू चिंता मत कर, अब बाण है मेरे पास में, मैं अब बाण उठाऊंला। तो जीं टेम रे मांई की बात बणे। पहलो बाण राजा बावियो, मिरगे लियो सिंगा सूं टाळ। दूजो बाण राजा बावियो रे, मिरगे लीनो मारा सूं टाळ। तीजो बाण राजा बावियो, मिरगो गयो रे फदार। चौथो बाण राजा बावियो रे, मिरगे ने लीनो मार। बतावे, पहलो बाण राजा भरतरी बायो जीं टेम में 500 मिर्गियां खत्म हुई। ए बाकी री मिर्गियां बोले, बहना, आपां री आधी बहना तो खत्म होगी। अब चालो कनी पति रे मांय प्राण है जको सींगड़ी रे माथे पोईज पोईज और प्राण त्यागणी शुरू कर दो। तो मिर्गियां बतावे दूर हूँ दौड़ आवे और वो मिर्गो सूतो बींके सींगड़ी रे माथे पड़ और प्राण त्यागणी शुरू कर दी। राजा भरतरी देख के रे जुल्म हो रियो बहुत ज्यादा। राजा भरतरी हाथ जोड़न कहे, मिर्गियां, मने जो कुछ कहणो वो कह दो, मगर आ बात मत करो। तो ओ मिर्गो मरतो मरतो राजा भरतरी ने कहवण लागो। मरतो रे मिर्ग्यो मुख से बोलियो रे, मुख से बोलियो। राजा सुण ले तू मारी रे बात। अब जीं टेम में मरतो मीरको मुख से बोलियो, सुण राजा म्हारी बात। पांव दीजे कायर जीव ने, नित उठ दौड़ियो जाय। सींग दीजे गुरु गोरखनाथ ने। नैण दीजे चंचल नार ने, नित बट सुरमा सार। कोई फूड़ ने मत दीजे। ज्यूं आगे भी कह्यो है के फूड़ लुगाई कड़ी वे के लट्टा ऊना लोट पोट चूण खावे पीसती। एक गाळो घटी रे मांय, दूजोड़ो मुंडा रे मांय। लट्टा ऊना लोट पोट चूण खावे पीसती, टाळ रे गोपालनाथ करक सा जी दीखती। ओडी सो पेट कटारी सी छाती, मण भर मेल जुदा छिटके। कवि गंग कहे सुण शाह अकबर, रूप देख्यो गधा भिड़के। देख्यो तो कुम्हार रे तोड़ा ही लगा दिया। तो जीं टेम रे मांई दीवान जी कह्यो, रे राजा, ओ जो कोई महाराज रो नाम लियो है, ये बाबा बहुत ही गायक है, मतलब चमत्कारी है। तो जीं टेम रे मांई राजा भरतरी कांई तो बी मिरगे ने चारूं पैरां बांध और उठूं लेवो रवाना हुए और कांई बात बणे। भगवान की। चार पगां सूं मिरगो बांधियो, लियो राजा आप उठाए। अरे सामी मिलिया गुरु गोरखनाथ जी रे भाई, मिरगा ने किते लिया जाए? कह्यो रे भाई, मिरगे नहीं ले जावे। कह क्यों? आप कहने वाले कौन हो? मैं राजा भरतरी हूँ। कह्यो रे इतो अभिमान मत कर, जो मैं में आ गया समझो वो गया। अनीति से जात है राज तेज और वंश, तीनों ताला दे गया रावण कैरू कंस। हे राजा, कांई ओ मिरगो थारी बाग बारियां उजारी? जब गुरु गोरखनाथ जी महाराज केवणे लागा, अरे कांई उजाड़ी थारी बाड़ियां और कांई उजाड़ियो बाग, किण कारण थूं मिरगो मारियो और आगे कठे लिया जा रे हत्यारा? तो जीं टेम रे मांई हे राजा भरतरी, अगर मैं मिरगे ने जीवतो कर दूं तो? तो राजा भरतरी कांई तो बी मिरगा ने धूणा माथे डाले और कांई बात बणे। मिरगो तो दौड़ियो वनी जाय। आ कुमति कमाई राजा भरतरी रे। भगत वत्सल भगवान की। चार पगां सूं मिरगो खोलियो, दियो धूणी पर डार। अरे चिमटी रड़काई बाबो राख री और मिरगो तो दौड़ियो वनी जाय। मिरगो तो सरजीत और वनी में कूद गो है। जब राजा भरतरी रे दिल रे मांई ज्ञान प्रकाश हुयो, हृदय जागृत हुयो, देखियो रे ये बाबा बहुत ही चमत्कारी है। आपां तो यूं ही आ संसारिक माया कोई काम री नहीं है। देखो सज्जनों, मने चुटकला कहवणे में मजबूरी हो जावे, क्योंकि मैं रेगुलर गावणा अबखा है। पाछी बात तानसेन माथे ही थके। आगे कहियो के एक कोई भाई राम हो जको महाराज री बहुत सेवा करी राव जी। सेवा बहुत करी तो महाराज एक दिन खुश हो परार एक दाढ़ी रो बाल तोड़न दियो के ले भाई, आज हूँ थू हमज ले मालामाल है। दाढ़ी रो बाल तोड़ दियो के लो मालामाल हो जाई थू। वा वो भाई राम घरे गियो जड़े तो वाकई में घर री डिजाइन ही बदल गई पूरी। वो देखियो रे, आपरे तो वाकई में महाराज वाले बाल कार करियो है। बे पाड़ोसी ने बेटा एक दो आरे पूछियो के भाई थारे एकदम ही तो लखपति कीकर हुगो थू? बो पछे भाई कह दियो एक दिन, के थारे हमज में आवे कोनी, मने एक दिन महाराज कोई दाढ़ी रो बाल दियो तोड़न। हेलो। जणा बी भाई रे घर री पूरी रौनक चेंज हुई। तो जिण टेम रे मांई पाड़ोसियां पूछियो, रे भाई थारे घर री डिजाइन एकदम चेंज होगी, कांई बात है? बो के सा मने महाराज एक कोई बाल दियो दाढ़ी रो, जको मैं तो दियो बाल और हो गयो मालोमाल। के वाह भाई वाह। जणा तो थारे माथे बहुत महाराज री कृपा है। हमें बे तो मूर्ख हा। एक दिन दो चार जणा बे हागा ही दोस्त रास्ता में ऊभा न के एक महाराज निकलता। महाराज ने हेलो पाड़न कह्यो, बापजी, हाजियों ही देवो खवाओ। कोई संत महात्मा बे तो एकर विचार करियो कोनी, खैर छोड़ो कोनी। दोबारे भळे संतां ने कह्यो, रे महाराज, बाल देवो के राजी खुशी खवाओ? के यूं करन बे भाई राम हलूं पिया जको महाराज वो दाढ़ी वाळो हजू एकदम काढ़ दियो बाहर झूंबो। हाँ, मैं दे लात। अब जिण टेम में बे दाढ़ी ले जावण ढूका पूरी, महाराज शराप दे दियो के जा, तुम्हारे परिवार में सब गंजे होंगे। हमें बो घरे गयो दाढ़ी रो बाल ले जावणे के मेम साहब निकलिया घरूं बारे। माथो जाणे स्टील री थाली है। जिण टेम बा खुद ने तो बिण ठा नी पड़ियो और आपरे बी पतिदेव ने पूछे के पतिदेव आज ए कांई कटिंग करान आया? बो के मैं तो मिनख हूँ, कराई तो की कोनी, थू आ कांई डिजाइन काढ़ी है बूढ़े बारे। जेड़े बे टाबरिया ने है गया छोटी छोटी बाटकियां है जोड़े। एक कांई है, एक कोई आदमी हो जको बड़ो मूंजी आदमी हो। मूंजी आपण किण केवे? कंजूस, मक्खीचूस, हमें भळे इंग्लिश में के की केवे। तो बहुत कंजूस आदमी हो तो कांई करियो के बांको बो छोटकियो भाई हो, चार भाई हा, बामूं सबूं छोटकियो हो जको बो समझदार हो। बो मोटोड़े भाइयों ने हर रोज केवतो के चाहे कीं भी हो जाओ, आपां रो बाप कदी गति नी जावे। ओ अठे ज फिरी भूत बणन। बे के नहीं रे, म्हारे पिताजी ने दे बैकुंठ घालूं मैं। के घाल ही बड़के में। ए तो जा कोनी। एक दिन कांई हो बे पिताजी खत्म हुया। खत्म हुया जणा भाई राम कांई करियो के हरिद्वार रे कने ज घर हो पछे। मतलब एड़ो कोई 45, 40-60 गिण लो। एड़ो लगभग 100 किलोमीटर हो साइड में ज। तो बे भाई राम कांई करियो के बे तो सेठ जी हा पछे। बे बाप री लाश ले परान जावे घोड़े रे माथे डाल के हरिद्वार माथे ही जलावां। पहली लेगा पालकी रे में, बैकुंठी रे में। बे बैकुंठी रे में लेगा अन के हलचल हुई के भाई आंगी लाश ले रिया है बठे। एक डोकरी बूढ़ी बिण विचार करियो रे, आपां री यात्रा हुई कोनी। जको बे हेठों ने तो बठे घरे ही ज लुकोई दिया, अन खुद बेगी पालकी रे में। ठेठ हरिद्वार ले जान छोड़ी, अन बा डोकरी उतरी, भाई रे, थाने राम जी हाजा ताजा राखे। मने तीर्थ कराई दियो। जणा म्हारा पिताजी कठे? के बे घरे ही। मैं ढकन आई फलाणी जगह। बे आया पाछा, देख्यो रे डोकरी हाचो गोतो घालियो अन पिताजी भळे आया नी हाथे। दुबारे के बलदो हमके पालकी हालकी छोड़ो, आपां घोड़े माथे ही लेन हालो। बे घोड़े रे माथे डोकरे ने हेठो बांधन दो भाई माथे चढ़गा घोड़ा रे, हमें लेन जावे हेठ दाग संस्कार करने। हेठ हरिद्वार रे आधे टेक गया न के वो घोड़ियो कोई चमकियो जको दे हेठ रे गांव में पाछो ले आयो, लाश समेत ही। छोटकियो भाई के मैं कह्यो नी, ओ आपरो गत नी जावे। वा भाई के हमके गांव में ही जलाई दो और हम कई। गांव में ही दाग संस्कार करिया। हरिद्वार जावण को जोग नी। हमके भाई हरिद्वार जावे कुण? तो के महाराज ने भेज दो। महाराज ने बे गोला गोफण दूजा देन मेलिया के महाराज हमें थोने जाणो पड़ी हरिद्वार। महाराज देख्यो रे हरिद्वार कीकर होई आपणो। तो महाराज विचार करियो भाई आपां रे तो हरिद्वार देख्योड़ी कोनी और आपां जा नी सको, पहली साधन हो कोनी। हमें स्कूटर है, मोटर है, मोटरसाइकिल है, करनाडा फोड़ कनपड़ा तोड़ है, हमें हुया है सब। पहली हा कोनी। तो कई विचार करियो के ए सब पहली हुता नी, तो महाराज देख्यो रे हमें जावणो कीकर रियो हरिद्वार। महाराज जान घर हुता। महाराज जी टेम रवाना हुण ढूका के बे जका भी बे क्रियाकर्म रा हुता ना, बे सब थैली में घालन दिया। वो छोटकियो भाई हो जको एक पर्सनल थैली बणान लान दी महाराज ने के महाराज आ लेजणी है। अब जी टेम रे में बा थैली में वो राखड़ो जो घाल दियो शमशान वालो। महाराज देख्यो रे हालो कनी के एक रा थैली टांग दां और घर हालो, लुगायां टाबरां मिल जाओ, शायद पाछा आवो या नी आवो। महाराज बा थैली टांगी, थैली टांग अन महाराज गया घरे। जड़े अठीन कई है कोई जोगियों रो डेरो आयोड़ो। जको वो राखड़ो लेन जोगियों रो छोरो देख्यो मां ओ टोपो बढ़िया है। वो राखड़ो तो ढोळ दियो, कठे साइड में ले जान, एन बा थैली ले ली। हमें हेठां रे धूमधाम हूँ रसोड़ा बेवे 12 दिन। बे भाई राम गया, महाराज ने एकदम महाराज जी टेम रे मई आया, बट एकदम देखियो के एकदम थैलो कठी गयो आपरो। हमें बे जोगियों छोरा ख्यालो करन बे तो कठी गया लंबा। हमें बे न्यात रे मई अठीने महाराज ही फिरे के हरिद्वार जया महाराज? के हाँ। एन अठीने बे जोगियों रो डेरो ही है जको न्यात में आयो। हमें वो छोटकियो भाई हाथ में बणान लायो थैलो, थोड़ो ही भूले। वो रे रे भी जोगियां रा थैला हामी झांके। महाराज समझ में आई गयो, देखियो रे इन ठा पड़गो बेटा ने। जणा वो छोटकियो भाई महाराज ने कह्यो, महाराज, म्हारे पिताजी? महाराज के, थारे पिताजी, थारे चारों बेटा हूँ हरिद्वार नी हालियो, तो एक ही बामण बापड़ा हाले। ओ अठे ही फिरी हमें। आइएगा, राजा भरतरी की चंद पंक्ति आपके सामने और है, और बियां बाद में राव जी आपने सुणाई। सतगुरु बाण बाविया तो लगा कलेजे पार, लागत ही भव मिट गया तो खुल गया मोक्ष द्वार। राजा भरतरी ने गजब रो तीर लागो तो के महाराज मने आपरो शिष्य बणा लो। जब गुरु गोरखनाथ जी महाराज केवणे लागा। दोरो धूणी रो राजा तापेणो रे, राजा तापेणो जी। दोरा छुरिया रा रे गाम। दोरी घर घर री भिक्षा मांगणी रे, राजा मांगणी जी। दोरो परणी ने केणो माय। राजा जी ने जणियो राजा भरतरी रे। अरे दोरो धूणी रो राजा तापणो, दोरा छुरिया रा घाव, दोरी घर घर री भिक्षा मांगणी और दोरो केणो परणी ने मात। तो राजा भरतरी के होरो धूणी रो बाबा तापणो, होरा छुरिया रा घाव, होरी घर घर री भिक्षा मांगणी और होरो केणो परणी ने मात। मैं हमार राणी पिंगला ने माँ के और भिक्षा लेन आऊं। तो राजा भरतरी उठे रवाने हुए। तो आ और महलां में आवाज लगावे। तो आ दासी आई है भिक्षा लेन, के लो महाराज आपरी भिक्षा। तो के नहीं बाई, मने दासी रे हाथ री भिक्षा नी जोईजे, मने तो माता पिंगला रे हाथ री भिक्षा जोईजे। तो जिण टेम रे मांई आ दासी जान के राणी सा, एड़ो एक साधु आयो के माता पिंगला रे हाथ री भिक्षा जोईजे। राणी पिंगला देख कियो रे म्हारा पति देव तो नी आयगा कठई। कंचन भरियो गज मोतियां तो राणी ओढ़ियो दिखणी चीर। आई डोडिया में नीचे झांकियो, राणी रे नैणा भरी आयो नीर। राणी पिंगला ने राजा भरतरी देखन बोले, अलख निरंजन माता पिंगला, भिक्षा दे। राणी पिंगला कह री, राजा, आप ओ कांई भेष करियो, आप राजा भरतरी हो? तो जिण टेम में कांई केवे। मेला पधारो म्हारा साईबा रे, म्हारा साईबा रे। मोतीड़ा लेऊं रे बंधाय। हिंगलू पगारो ढाळूं ढोलियो रे थारे ढोलियो जी। फूलड़ा री सेज बिछाय। ज्यां दिने जन्म्यो राजा भरतरी। भगत और भगवान की। अरे मेला पधारो म्हारा साहिबा, मोतीड़ा लेऊं बंधाय, हिंगलू पगारो ढाळूं ढोलियो रे पिया, थारे फूलड़ा री सेज बिछाय। तो आज ई टेम में राणी पिंगला और कांई केवे राजा ने, राजा। अरे राजा भरतरी रे परिण्या भंगवा वस्त्र उतार। अरे राजा भरतरी रे परिण्या भंगवा वस्त्र उतार। अरे सेर सेर सोनो पेरती रे परिण्या मोतीड़ा मरती बार। आज रो सूरज खोटो ऊगियो रे परिण्या घर घर री पणियार। ओ राजा भरतरी रे परिण्या भगवा वस्त्र। भगत और भगवान की। अब जिण टेम में राजा भरतरी के राणी, मैं थारो कोई राजा वाजा नहीं हूँ, म्हारे गुरुदेव री आज्ञा है कि तू भिक्षा लेन आ, जद मैं भिक्षा रे वास्ते आयो हूँ। हाँ, नहीं हूँ थारो राजा रे राणी कोई जोगी, आया भिगसा में। हाँ, गुरां रे लियोड़ा मात भिगसा घाल देनी पिंगला माँ। हाँ, नहीं हूँ थारो राजा रे राणी कोई जोगी, आया भिगसा में। गुरां रे लियोड़ा मात भिगसा घाल देनी पिंगला माँ। भगत और भगवान की। अरे नहीं हूँ थारो राजा राणी कोई जोगी, आया भिक्षा ने। अरे गुरां रे लियोड़ा मात भिक्षा घाल देनी पिंगला माँ। तो राणी पिंगला देख कियो रे राजा, म्हारे में तो थे आप करी जड़ी करियो। तो राणी पिंगला राजा भरतरी ने कांई केवे रे राजा। अरे कंवारी कन्या ने भरी मोकळा रे राजा। अरे फेरा फिरती दो चार भरतरी, कुण रे कारणी भगवान लीला। अरे राज उजीणी रो छोड़ियो रे राजा, छोड़ी मैनावती बैण भरतरी, इण रे कारणी साधु बण्या। अरे माता छोड़ी झुर झुर रोवती, अरे छोड़ी मैनावती बैन भरतरी, कुण रे कारणी भगवान लीना। अब जी टेम में राणी पिंगला कहे रे राजा कने वहां पर जिता भी झोली झंडा है सब खोई लो, ताकि राजा भरतरी जोगी क्यों वेला। तो के दे दो झोली झंडा तुम मानो मेरी बहना। अरे नहीं लूंला झोली झंडा, मान ले राजा मारो कहणो और मत फगड़ा कर। तो जी टेम में राजा भरतरी बी चंपे पेड़ रे नीचे आवे, जठे राजा और राणी चौपड़ पासा खेलिया करता। चंपा थारी छाय राजा राणी चौपड़ खेलता, करता मन री बात। जोगी हो गयो राजा भरतरी रे, छोड़्या राज और पाट। चंपा थारी छाय राजा राणी चौपड़ खेलता, अरे करता मन री बात। जोगी होगो राजा भरतरी, अब छोड़िया राज और पाट। तो अब जी टेमे राजा भरतरी आपरी बहन कन भिक्षा लावण वास्ते जावे, तो आ बहन राजा भरतरी ने देख कन कह रे बीरा, आयो तो आयो रे भरतरी बीरा रे। आयो तो आयो रे भरतरी बीरा रे। थे तो करिया कोई करिया रे भंगवा भेष, कलप रही काया रे। राज उजीणी रो बीरा मारा छोड़ियो। थे तो छोड़ी पिंगला रे नार भरतरी बीरा रे। भगत और भगवान की। राजा भरतरी आपरी बहन कने भिक्षा ले और वापस डोडिया में आवे माँ कने। तो माँ ने बा बात याद आवे की जकी जोशी जी महाराज कह्यो के 17वीं साल में को विवाह होएलो, 18वीं साल में ओ राजा भरतरी जोगी बन जावेला। तो माँ भी बेटा ने देख कह रे बेटा, मने थारे उम्मीद ही और तू भी भगवा ले लिया है, तो काई कहवे? अरे मन बाल जाल ने जावो मारा लाल, मान ले मारो कहणो। कहवे माता सुन मेरा लाला ओ, मैं तो झुर झुर ने मर जाऊं मारा लाल, मान ले मारो। मने बाल जाल ने जावो मारा लाल, मान ले मारो कहणो। इतो के और राजा भरतरी री मां रो तो हंसलो अमरापुर में जावे। तो राजा भरतरी आपरी मां रा दाह क्रिया संस्कार कर्म कर और वापस डोढिया में जावे और के अलख निरंजन माता पिंगला भिक्षा दे। तो पिंगला रोती रोती के लो महाराज आपरी भिक्षा। तो अब जीं टेम राजा भरतरी उठे रवाने हुए तो राणी पिंगला राजा भरतरी ने याद करे और केवे रे राजा। पांव पड़ूं तेरे जोगी, जोगी मत जा। पांव पड़ूं तेरे, पैया पड़ूं तेरे जोगी। प्रेम भाव का पंथ निराला। प्रेम भाव का पंथ निराला। अब तो राह तू बता जा, जोगी मत जा। पांव पड़ूं तेरे, पैया पड़ूं तेरे जोगी। पिंगला केवे रे राजा, एड़ो मने ठा कोन। अगर चनण री चिता बणाई। हाँ। अगर चनण री चिता बणाई, अपने हाथ जला जा, जोगी मत जा। पांव पड़ूं तेरे, पैया पड़ूं तेरे जोगी। देखो सज्जनों, ये कथा रामनिवास जी राव साहब ने गाई थी और उन्होंने गाई और आज हमारा सौभाग्य हम गा रहे हैं, तो उन्होंने गाई तो उनका भी कुछ पता नहीं लगा, तो हम लोग का भी यही होगा। तो उन्होंने लिखा था, पलझल होई रे भस्म री ढेरी। पलझल होई रे भस्म री ढेरी। अपने अंग लिपटा जा, जोगी मत जा। पांव पड़ूं तेरे, पैया पड़ूं तेरे जोगी। भगत वत्सल भगवान की, आज के आनंद की, अजमल घर अवतार की, बोलो दादाजी महाराज की, सनातन धर्म की।